मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। साईं कुर्बानी जो गोश्त अगर समूरो पंहिंजे घर में रखे छॾियो त उहो अमल कीअं आहे? साईं कंहिं क़िस्म में कोई टेंशन आहे, भले फ्रिज भरे रखो, जेतिरो फ्रिज लोड खणी सघे न उन में कुर्बानी जो गोश्त विझी छॾियो। बाक़ी बहितर तरीक़ो जेको आहे गोश्त जा 3 हिसा कयो। हिकु हिसो ग़रीबनि जे अंदरि तक़सीम कयो, ॿियों हिसो जेको आहे पंहिंजे रिश्तेदारनि खे ॾियो, टियों हिसो पंहिंजे घर में रखे छॾियो। जेकॾहिं अगरि कंहिं बंदे जी फैमिली ज़्यादा आहे, ॾिसो त हाणे साईं पुट बि आहिनि, पोटा बि आहिनि, जेकॾहिं इहा लिस्ट लॻायां थो त पोइ 50 भाती थी था वञनि। हे सॼो ॿकरो मुंहिंजे घर में ईंदो, साईं सॼो ॿकरो काए घर में ज़बरदस्त क़िस्म जो ठाराए करे खाओ, कंहिं क़िस्म जो कोई बि लेबल न आहे, गुनाह बि न आहे। हा, जेकॾहिं ज़्यादा घर में पब्लिक आहे त सॼो ॿकरो भले घर में खाई छॾियो। ऐं जेकॾहिं अगरि इहो ॿियनि खे ॾे त नेट वरी हे बि त वठे न। बाक़ी मुस्तब अमल इहो आहे त ग़रीबनि खे बि खारायो, फ़क़ीरनि खे बि खारायो, रिश्तेदारनि खे खारायो ऐं पाण बि खाओ।